हाँ। आ जा फेर बुआ। ले। बैग भी अच्छा भारी है, ल्या रही है तू तो। फिर सारयां के तो इसमें पैंट बुरशट हैं, सूट सैं, बेली सै, लाडू भी होंगे। हाँ, लाडू भी फिर सै। सारा सौदा बांटण गोले भी सै, कुंजे भी सै, सारी चीज सै। फिर हमें सारे सूण करांगे तो तन्ने भी तो सारे सूण करने थे, जब तो बोझ हो रहा बेटी। या तो बात ठीक सै बुआ, न्यू बता, घरां सारे राजी थे? अर आए बुआ, रितु ने भी ले आंदी, उसने क्यों ना ले आई? बेटी, घर में कोई कोनी था, जब म्हारी उसने उड़े छोड़ आई। क्यां तो नणद, तेरी नणदां ने कोनी बुलाई लग? इब कड़े आवें सैं वे, न्यू बोली, इब म्हारा तो काम सै, हम तो दिन की दिन पूछांगे। वो किसी है, ले बता। अर चाहे आई हो चाहे ना आई हो, ब्याह का काम सै और उस्से का ब्याह है, उसने काम करण खातर छोड़ आई के? तू गेल आ ली आती, आराम कर लेती। है, आड़ै आ जांदी, इब आपके पसंद के लहंगा चुन्नी, एक सूट, एक बूट, एक सैंडल हमें दे देंदे और फिर बाद में लियांदे। अब फिर वा न्यू बोली कि मेरी मामी सै, उसने सारी चीजां बेरा सै, मेरी पसंद नापसंद सब क्यां का बेरा सै, आपे ल्या देगी। न्यू तो बहू घणी स्याणी है, मेरी तो पुराणी पसंद हो रही है, नई पसंद तो इसकी चाल है। फिर आ जांदी तो कुछ बात अलग थी। चल बुआ, इतने प्या दूं चा। चा पियोगे कि नींबू पानी? देख भाई, तगाजा कर लो थोड़ा सा, मन्ने सानौल्टा भी जाणा सै। ठीक सै, मन्ने लिस्ट दी है ना, उसमें पढ़ लियो, सारा सामान लिख राख्या है, जो जो लिख राख्या है ना, वो सारा पहुंचा दियो। न्यू कू थी, आज तो रुक जांदी, भात गुआ देंदे, तेरा पाछे तो भात गुआणा पड़ेगा। कोई बात ना, पाछे तो गुआ दिए, छोरी एकली सै घर ने, बेरा नहीं तमने। ए बुआ, जब तो कहा थे। हाँ, गेले ले आंदी। अर फिर न्यू कहूँ, उस लिस्ट में के है, मन्ने तो तू ए बता दे, ये तो बतावें कोनी। तो लिस्ट कुलदीप पै सै। बता रे, के लिख राख्या है? ए माँ, आप ल्या दूंगा मैं सामान सारा। बता दे ना भाई, एक बार इसका ही मन भर जाएगा। हाँ। के करे, पूछ के बता, मन्ने लेना है। अरे मैं बता दूंगी बेटा, कोई तू बता दे नणद। तै बता दे बेबे। पांच टूम तो सै छोरी की, चांदी की ना करिए, सोना की करणी सै। सोने की करांगे। पांच टूम कराणी है, ठीक सै। हाँ, और 21 तीळ छोरी की सै। ठीक सै, कर द्यांगे। हाँ, और 21 है मेरी दो जेठानियां की सै। अच्छा। हाँ, और भाभी 51 बासण कर दिए, उसमें वो डिनर सेट सूट आवें सै ना, वो सारा सौदा कर दिए, ठीक सै ना? और माड़ा ढंग का करिए, आगले पिछले की तीळ इसी दिए पहरण जोगी, कदे वो घातण धका दे ना। देख, यो तेरा भाई बैठा, यो तेरा भतीजा बैठा, करेंगे ये, रुपये लावेंगे ये, मैं कह दूंगी सुथरा ले आइयो भाई, मन्ने कोई टेंशन कोई नहीं। बेबे, कोई कसर कोनी छोड़ना, हाँ। किसी चीज की भी। या आस सै भाई, थारे तै कसर तो रहनी ही नहीं चाहिए। इतना भतीजा रहा यार, बुआ, यो खुद है शौकीन इन चीजां का। एक बात तो सै, देख, तीळ ताळ तो चल तने बता दी, टूम तो मन मर्जी की करया करें, भात की जितनी लेके जावें, इतना बताण की तो जरूरत ना थी शायद। फिर तै क्यों सलाह दे, तेरे तै किसने कही? तो फिर कहण की बात तो कही जाएगी। क्या तर बुझ गई ना? गलत सवाल तो कौन नहीं। ना, कोई जरूरत कोनी। ये बेटी, इसका भाई बैठा। हाँ। भाई करणी आई तो थारे ऊपर कोई शान भी कोनी। क्यों बाबू, शान क्यों कोनी? थारा छोरा कमाण लाग रहा है इब। अरे तो के बात होगी फिर? बेटी, ओड़ै अपनी बड़ाई होगी काजल, नू कहेंगे उसके भाई भतीजे इतना धन घाल गए। कोई जरूरत कोनी माँ इतनी और बड़ाइयां की। इब तू बालक सै बेटी, तने बेरा कोनी। तने सारा बेरा सै बुआ। तो अपना सिस्टम में हार बढ़िया रहेगी। ले, उषा, म्हारी तो बहू ए बुरा मान गई। कोई नहीं भाई, इसने ज्ञान ना है। हाँ। कभी कभी कुकर बोला बहू यार। बोल लगी थे बाबू, बुआ का है दिमाग हो है जी, दुख पार करता कि लिकड़ा जब। कोई नहीं, तू टेंशन ना लिए, हम बैठे सां भी तो, हम ना करना धरना। बस आराम तै मौज ले, दाव बढ़िया कराएंगे। बेटा, टाइम पे पहुंच जाइयो, कदे मन्ने बाट दिखा। पहले पहुंचा है और बता, टाइम पे की। थारे बिना कौन सै उड़ै करणिया? ना। बेबे, नरसिंह का भात भरया था, तो नू मीसा बरसा क्या होगा तेरे? भाई, मौज न कर देगा। चिंता ना करी किसे बात की भी, मेरी बेबे का एक हाथ का ऊपर झंडा लहरवा देंगे। ठीक सै भाई, यार, मैं भी जगह जगह गांदी फिरूंगी, सबने बेरा पाटै कि इसके पीरले सै ठाडे सै, इतना दे के गए सै। बुआ, गार चाहिए ना का, यो फर्ज हो है। हाँ। बढ़िया निभाणा चाहिए राजी राजी। बाण भाई का यो तो एक वो है, हैं? कहीं तो थोड़ी नहीं, हाँ। चल ठीक सै, रोटी घलवा दे, ले खा के जाऊं मैं। ठीक है। काजल है। और फिर वार हो जाएगी ना, डटे तो, हैं? और के दिन छिप जाएगा फिर। चल, हलवा तो बना दिया था। बुरा ना मानिए बहू का। ना, ना, कोई बात ना, मन्ने के चिंता है, हम बैठे रहे। आहो, चल। बालक सै। चल, रोटी करो। आहो। अरे नीचे बता देंदी के बात थी, ऊपर क्यां तै ले आई? तेरा जो इतना बड़ा कुणबा है, इसके बीच में बैठ के हम क्या बात कर कोन्या सकते? सारे हाणा बीच में आके टांग अड़ावेंगे। इस कमरे में तो कोई ना आंदा, उड़े बता दे यार। आंदा क्यों ना? तेरी बुआ कमरे में बैठी है कुंडली मार के ने। तो बता के बात है, छोड़। बात तो सीधी सी है, मन्ने बताण की भी जरूरत नहीं होणी चाहिए, पर मन्ने नू समझ में नहीं आती, तेरे दिमाग में क्यों नहीं बैठती वा बात? वो तो बात के, बात बता दे। तन्ने अच्छी तरियां बेरा है ना, राखी का छोरा हो रहा है, पीलिया लेके जाणा है उसका भी हमने। अच्छा। तन्ने बुआ की पट पट हाँ भर ली, सारी तिला की, सारी टूमा की, सब के उसका झका देगा, तो मेरी भाण के के लेके जाऊंगी मैं? अच्छा, एक बात बता, राखी पीले खात्तर नाट आऊं? नाटणा भरण की कौन सी बात सै, ऑटोमेटिकली दिखती बात है। अगर थारी बुआ का भात इतना बड्डा भरया गया, तो मेरी भाण का तो फिर वो थोड़ा सा ही जागा। लेना पड़ा, तन्ने जो ले जाणा ना, मैं लेके दूंगा। रहण दे। ठीक है, घणा कूदण की जरूरत ना है। बेरा मन्ने तेरी माँ की नीत, अपणे अपणे रिश्तेदारी में झुकाणा आवे उसने। जब मेरी बात आओगी ना, जब नू कह देगी, "ले जा बेटी, पांच तिल भतेरी।" ये ओवर एक्टिंग करने की जरूरत ना है, माँ की मैं ना कहूँ, ठीक है? वो मेरा काम, मन्ने लेके देणा है। तो के जरूरत सै फिर इतनी इतनी टूम बनवाण की? पांच पांच सोने की टूम होया करे के? तो बेरा के है, तो दूसरा का सुख तो दुखी है, तेरा दुख तो कोनी, तू दुखी है। रुक जाओ ना श्याणा, कदे मेरी बात भी समझण की कोशिश कर लिया करो, थारी बीरबानी हूँ मैं। तो बीरबानी वाले काम तो कोनी तेरे। फिर सलाह मशूरा करके चाल्या करे घर में। छोरा, तन्ने खुद सोचनी चाहिए, बहू आ रही है, तो बढ़िया भात भरो, कहीं नू ना करियो, नू ना करियो। राखी खात्तर नाटे में गुरु भी। बढ़िया भात भरो, पर अपणी औकात तै फालतू ना भरो। आगे भी जाणे हैं भात भूत तो उसके, नू कोनी, जेठा सै यो। मैं जो दो छोरे तैयार होण लाग रहे हैं, उनका के रे? उनका भात कोन्या भरा है। तन्ने भरना है। मन्ने भरना होगा। मैं कोन्या कुछ। पर तू सै तो तू बढ़िया। तेरी गेला मैं भी तो होंगी। सै तू। फिर? बढ़िया ना तो बढ़िया तैयार हो गया, हम चाल बस इतना है इतना। खर्चा के करना, कित करना, मन्ने देखना है। अच्छा, मतलब इस घर में आप नू कहना चाहो हो, तू है, तू नहा धो, खा पी, काम कर और सो जा। और कामां खातर कोन्या तू। ना। बाहर के सलाह मशूरा खातर कोन्या तू। चाहे फिर अपना धन कितना ही लुटा दे। फिर या सलाह देगी के तू? के गलत सलाह है? अब रहने दे बुआ के। रहण देण की कोन्या कहती, थोड़ा कम कर लेंगे अपने ब्योंत के हिसाब से। एक बात है ना, तन्ने आगे नू क्यों नहीं कही? अगर राखी पीले की टाल कर देंगे। क्यों? भात दाऊं भराएंगे। मेरी भाण के क्यों पीले की टाल कर दे? बूझूं, तो रुपये कोन लागेंगे? तो रुपये इतने थोड़ी लगवाऊंगी उड़े। कितने लगवाओगी? थोड़े बहुत तो नू है, ठाडा ही देंगे। मेरी तरफ से दूं तो मैं नू रुक्का पाटना चाहिए, फलाने की भाण ने पीलिया दिया तो है। खराब हो जा साला, कोई दिक्कत को, हमारी इज्जत पिट जाओ, पीलिया कम नहीं जाना चाहिए। क्या शर्म बाजे तेरी? बुआ की तो आदत सै, आज नहीं तो काल वा बदनाम करेगी। ये बुआ बावा कदे वो कोनी करे। और मेरी भाण तो फिर सारी जिंदगी गुणगान गावेगी। तेरी आदत सही है? मेरी तो ठीक है सै। तू बात ना करिए बेहूदी बात। बेहूदी बात तो तू भी ना करिए। ना मेरे तै कही ना, राखी पीलिया देना, मन्ने राजी राजी हाँ भरी। ठीक है, ना मेरे कोई दिक्कत। राजी करो सब रहेगी। अच्छा, टूम बनवाओगा ना, तो ठीक सै, बराबर में चार टूम मेरी भाण की भी होनी चाहिए। तू टेंशन ना ले, वो मेरा काम, किसका कितना के बनवाना, नहीं बनवाना, तो दिमाग पर जोर ना करे इतना। ठीक सै, तो तन्ने रुपया में आग लगानी है ना, तो इब एक मेरा मंगलसूत्र भी बनवा, नकली पहरे कत्ती हांडूं। और हाँ देख, नाक भी खाली है, नाक की भी बाली बनवाऊंगी, कोके में कोना साधूं। कि मैं ना बनवाओगी, पहर रही है, भी काट काट बाजेगी। अरे क्या तर बुला के ल्याई है? बुला के के ल्याई हूँ, मैं तन्ने नू कहूँ थी, भात की टूम कराओ ने, गेला इसकी बेबे का छुच्छे की भी करा दी। तो एक बता मन्ने, इतना खर्चा तो भात में लगेगा, इतना खर्चा कुकर लगा दूंगा छुच्छक में? कोई नहीं, दाएं बाएं तो ठा लिए, फिर उतर जाएंगे। मजबूरी है, भात भी भरना जरूरी है और छुच्छक देना भी जरूरी है। भाई, लेने पड़ेंगे, ब्याज ने ठाने पड़ेंगे। इब ना करांगे तो या मोटा मुंह करेगी, और मोटा मुंह भी साची करेगी। इसका कोई आगे नहीं, कोई पाछा, आप आए तो हाँ। तो फिर एक बात और सुन ले फिर। हाँ। यह बात है ना, जो टूम भात में देगी, वो टूम छुच्छक में देनी पड़ेगी। फिर मैं कद नाटी हूँ? पांच भात की करवाओ तेरी बेबे की, पांच इसकी बेबे की करवा दिए, और छोरे के सोने के चांद घुंघरू करवा दिए। ले सारा सौदा करवा दूंगा। हाँ, और वो जोड़े जाड़े होया करें, वो मैं आप ले आऊंगी, उनका मन्ने हिसाब है। पांच सात जोड़े कर देंगे। इसकी बेबे का पीलिया और वो सारे रुपये रुपये मैं ला दूंगी। नाले मैं दे दूंगा पीसे तने। पीसे तो ही देगा, और के मैं और किसे कितने लागेंगे उसमें? पीलिए के तो ला देंगे 500-600। तो और भी किमें कपड़ा चाहिएगा? कपड़ा तो भी चाहेंगे, नू तो 20-25 हजार लागेंगे। महल न्यू कह पीलिए का कह लावेगी। कुलदीप कोई टोकनी रे। कुलदीप पे बच रहे हैं 40 एक हजार रुपये। हाँ। 30 हजार रुपये ले जी तो कुलदीप पे। 40। टूमा की ओल सोल मैं कर लेऊंगा। ओल सोल के पक्की करा दी। करा जो कह दी। हाँ, और नहीं या है ना, और उसका दौर तो मैं न्यू कोनी बताई। मैं कहा इसने सुनेगी किमें या करेगी किमें, ओड बड़ा मुंह कर ली है। बात न समझा बात तो सनू है। बात न समझा कोनी। घणी है। हाँ। जो करिया पढ़ी लिखी स्याणी है ना, न्यू है कोनी। कोई ना, बालक सै, समझ बात बात पे छिड़ जागी, न्यू क्यों था माँ, न्यू क्यों करो हो माँ, फलाण न्यू है माँ, ये कोए बात होवे इसकी? जब आपां बैठे, इसने तो टेंशन ही नहीं होनी चाहिए। भाई, टेंशन तो नू सै भाई, एक बहू सै अपने, नू तो सै कोनी के 20-30 सै। फिर वा तो आपां ने भी दिखै है, हैं? या तो सै। इसने भी सोचना चाहिए, एक ए है इनका बेटा, इस खातर ये सारा कुछ करे हैं, ये के गेल लेके जावेंगे? कुलदीप का ए है सब किमे। बेईमाने में लालच खोटा, दुविधा में सर हो सै। हाँ? उसका बेईमाना जाग्या रह सै, कदे सब किमे ओड़ै लुटा दे, कदे सब किमे ओड़ै लुटा दे। ना, वा किसे ने कही थी, छोरियां का दिएड़ा किते कोन जा करे, भगवान दूणा दिया करे है। दूणा ते भी तीणा। हैं? दान का तो इसा पुण्य हो है, आगत में भी नाम चाले और आड़े भी। के करण लाग रहे हो? करूँ के, था बैठ्या हूँ। मैं नू कहूँ थी। छोरा होए ने 10 दिन हो गए। हाँ, तो फिर? और बेली भी जाओगी। अपने माँ तो है ना, लुगाई पता ये करया करे ये काम। अरे तो करया करे, वा बात तो मन्ने बेरा है, पर बेली जागी किसके? बात बता तू। मेरी भाण काजल रही, उसके जागी। दिमाग दुमाग चाल रहा है तेरी भाण के, किस तरह चली जाएगी? अगले ब्याह राखी वा, अपने घर ना रहंदी। तो फिर क्या हो गया? मेरी उससे बात होगी, उसने कही है बेबे भेज दिए। इसी ए वा सै, इसी ए तू सै, दोनों दिमाग लगा रही हो अपना। जब सब कुछ करण लाग रही है वा मेरा, तो के दिक्कत है? अरे तो मैं भी तो या बात कहूँ, अच्छा को लगे रहनो। अच्छा लागो चाहे ना लागो, बेली तो जावेगी। तो कौन जाएगा फिर लेके? अब बाबू तै कह दियो, बाबू चला जाएगा। सै तो उल्टे काम, बाबू यो ही जवाब देगा मेरे ते, कहूँगा तो। उल्टे काम किमे ना है, सारे काम वा करण लाग रही है, तो कोई शर्म वाली बात ना है। तेरी सारी बात बड्डी उसकी मैं। तेरी सारी बात बड्डी करूँ मैं, पर एक बात का जवाब दे दे, जिसका कोई ना हो फिर वो क्या करेगा? ना हो जब अलग बात है ना, इब तो मेरी बड्डी बन रही है रे। चल ठीक है, कर दे रामायण बंदी है, कह दूंगा बाबू ने, चला जाएगा। हम आने वाली कौन सी बात होगी जी, कर लो बाबू तै बात, और सामान भी आओगा बेली का, आज जागी। ठीक सै, करूँ बाबू तै बात। कई दिन हो गए भाई। बाबू। हाँ भाई। कड़ै ले जाए ना? खेत में ले जाऊँ बेटा, कई दिन हो लिए। उड़ै सरे कोनी। धर दे, कोई ना, बाद में देख लें। अरे। मैं नू कहूँ। हाँ। वो बेली का सामान लेके दे दूँ मैं तने। अच्छा। और ओड़ै इसली भाण है ना काजल, ओड़ै ले जा बेली। सोचूं तो मैं भी था बेटा, फिर उड़ै ले जाने का कौन सा तुक सै? वा मेरे पाछे पड़ रही है, बार बार मैं एक ही बात कहने लग रही है, चले जाओ, थारे क्या दिक्कत सै? और अगले ने भी हाँ भर ली ना। अगले ने हाँ भर ली? हाँ भर राखी, जब अगली कहे फिर तै। इसकी माँ ने कह दी होगी भाई, अगले के सोचेंगे? तो इब क्या करूँ, कितनी बार तो समझा ली। चल भाई, यूं तो खुशी की बात सै, भागां आले की बेली टकवाया करे कोई। ठीक सै, तू सामान ल्या दे, मैं पहले उड़ै जाऊँ। तो एक काम कर ले, मैं तन्नै रपी दे दूँ, सामान भी तैं लिए, मन्नै तो बेरा तो कोनी के के कुछ आया करे। चल, मैं ले आऊंगा। एक तो गुड़ की भेली आओ सै। तो और चावल चूड़ो थोड़े। सारी बात छोड़, मेरे गेल बाइक पे बैठ, बस चल। चल, चल। और जो भी सामान तो भाई दिए। चल, चल। देख सही, तुम्हारा काम तो दिया करवा। ठीक हो गया। पीछे पैसे दे के फारिग कर रखा सुनार। सही। ठा के ले लिया औरत। सही है, जावांगे उसते एक दिन पहली ले आवांगे, हाँ, क्यों लिया के दे। और लत्ता कपड़ा जो लांचा लुच्चा के होया करे है। हाँ, छोरी के लहंगे। हाँ, वो एक दिन बहनी जाके ना घूम ले जा। ले आऊंगी, वो पीसे दे दियो। हाँ, पीसे दे देंगे, वो ले आइए दे। बासणां आला भी तो रह गया, नू कह थी डिनर सेट ले आइयो। हाँ, तो ले जाइए ना, काजल ने गेली। हाँ। ओ, रविंद्र, राम राम। राम राम, राम राम, राम राम। आ जाओ। बैठ जाओ। मौसा, राम राम। राम राम बेटा। ले बेटा। आ जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। ये रोटी बैठ जाओ। हाँ। सोचण लाग रहा था, मैं कित ले जाऊं बेली ने। ये रिक्शा कहण लग गया बाबू, उड़ै जाया। फिर? तो फिर मौसा, इसमें सोचण की के बात थी? बेटा, शंका तो हो जा। ना, शंका किस बात की? हाँ। हम तो राजी हैं। और जमा राजी हम तो, अरे तू आ गया, हम जमा ए राजी। तो भागवान लोग सो, तम राजी सो। हलवा, हलवा चढ़ा लो। बना ले बेटी। ए काजल बेटा, मैं तो सादी रोटी खा लूंगा। ना, घर कौन पाए सै मेरा? इतनी खुशी में हलवा बनावांगे, हम भी खा लेंगे। हाँ, तेरे सारा मिल जाएगा अभी। हाँ। एक कटोरी। वो है, हाँ। भाभी, भगवान की लीला है। लीला तो इसे की, अपने तो हाथ में किमे भी कोनी। हाँ? चलो, मैं नहीं, मैं सोचूं था, मैं चालूं ना चालूं, फिर आखिरी में चलना ही पड़ा एक तो भाई। बच्चे दोनों ठीक सैं ना? हाँ, खूब बढ़िया है, राखी बढ़िया है, थारा पोता ही बढ़िया है। जमा मौज कर दी राम नै, न्यू कहा करै हैं भाई, चल भाई तो कोई था भाई। हाँ, बस। हाँ। तो हो गया यो। हाँ, हो गया। सबकी सुणै सै बाबा। हाँ, अर मैं तो कहूँ सुणनी भी चाहिए। बस। हैं, इसे के तो हमनै माड़े कर्म कर राखे हैं। बस, के बेरा कौन सा कर्म का हो जा है यो। इब उनके नाम तो भाई हो गए हो इसका। और बेटा तो भाई तो वो हो गया। काजल का करे तो देखियो। हाँ, ना, तामे आए हो म्हारे सिर माथे, अर म्हारे पे पुगेगा, अर पुगेगा क्यों? जमा खुश होके खूब करांगे हम तो। बढ़िया, बढ़िया। आ जाओ, गाम राम नै न्यू बेरा पाट जा भाई, इनके भी सै कोई पीछे में। म्हारे तो बढ़िया तो बढ़िया छुच्छक देंगे, खूब सुथरा। फिर न्यू कहूँ थी, कद का के प्रोग्राम करोगे जी, कद आवां मैं? न्यू सै भाभी, तन्नै बताऊं, अक्षय तैयारी में लाग रहा सै। 25 तारीख का मुहूर्त लिकड़्या है, उस दिन हवन करवावांगे। ले, हमने तो जमा मौज होगी। कति? 24 का भात और 25 नै थारै। अच्छा, और डबल डबल प्रोग्राम हो गया। और भाई, मालिक की माया सै। बस लड्डुआं मां हाथ रहेगा 2 दिन तो। बढ़िया है, मौज करियो। मैं तो न्यू कहूँ खुशी सबनै दे भगवान। ठीक बात। अर ल्या मैं बहू नै कह के रोटी टूक के सबकी मैं करवा दूँ, हैं? करवा दूँ। और पहली तो चाय भिजवा दूँ। ये तो खुशी है ना, दुश्मन की छाती पे पां टेक के आवै है। भगवान की लीला है, यहाँ किसी के बस, नहीं आवे। उसकी माया है। हाँ, उस बिना कुछ नहीं होता, उस बिना पत्ता ही ना हिलता भाई, समझे ना? और तो सुणा, खेती बाड़ी वाला? खेती बाड़ी ठीक लाग रही है। काजल। हाँ। इस फोन नै तो छोड़ दे। अर तैयार हो ले, चल बाजार में चालांगे, भात का सामान ल्यावांगे। मेरा के काम है बाजार में, लिया खुद। ये तेरा ही काम है, मन्नै के बेरा लेण का, पीसे तो मैं ले चालूंगी। आजकल के इसे इसे सामान आ रहे, मन्नै तो नाम भी कोनी आंदे। तो फिर जो लिस्ट बना के दे के गई थी, वा तेरी गेला चली जागी और ले आवेगी। बता माँ, मन्नै क्यों लेके जावे है अपनी गेला? भाती तो आपां हां, वा तो न्यूंदगी, जाणा तो इब आपां नै है। बस तो फिर, वो लिस्ट में जितना सामान था ना, सारे सामान के उधर रुपये भेज दे, आपे ले लेगी। चौधरण तो सै वा। तू बावली बात क्यां तै करै है? रुपये किसनै दिखेंगे? सामान ले जावांगे तो दिखेगा। सामान भी किसे नै ना दिखे, जिसनै आँख मीचणी है ना, वो आँख मीच ए लेगा। माँ, तू तो बावली हो रही है। काजल, बावली तू हो रही है, सारा गाम आँख कोनी मीच्या करदा। आगी ना समझ में? सामान ले जाएड़ा अर भात पै दिएड़ा सबनै दिख्या करै है। बस बोर बढ़ाइया की भूखे हो थम तो बस। थमनै न्यू ना दिखता घर में के है, के ना है, ब्योंत देख के चालना चाहिए। उन्नै तो एक आंगल का थोबड़ा पाड़ दिया, अक मन्नै तो यो यो सामान चाहिए, अर थम बाज कै हाँ भर गे, अक हाँ भाई ले आवांगे। कम तै कम न्यू तो कहते भाई जेठा भात है, और भी तो देणे हैं तेरे। कोई एक छोरी हो तो मान भी ल्यां, वे दो छोरे बैठे पाछे, उनका भात कोन्या भरणा, अक उन्नै न्यू सूखा टोर दोगे? तो तू क्यों इतनी भड़क ले रही है? तेरा गात क्यों बळै है? कुलदीप रह्या, तेरा सुसरा रह्या, मैं रही, हमें करांगे। तन्नै तो बस गेल जाणा है। सही कह माँ, तामे करोगे सारी जिंदगी, तामे बैठे रहोगे। मेरा के कदे नंबर आओगा चौधरण बनण का? ए चौधरण, म्हारे तै पाछे तू ए है। फिर ईब क्यों ना सलाह ली जा रही मेरी घर के कामां में? ईब क्यों खुद बन रहे हो तुम सारे के सारे? तेरे एक छोरा है, कम से कम उस बहू की तो मान के चाल ले, घर में तो समझौता कर ले पहला कुछ देण तै। मेरी बात सुन ले, तन्नै सारे कामां में आगे रखण लाग रही हूँ। लोगां की सासू इसी है, बहुआं की पूछदी भी कोनी, आप बिक जा है और मैं तन्नै गेला लेके जाण लाग रही और तू मुंह बनाण लाग रही है। तो फिर के शान करे है, जाऊं तो लेके भी जाओगी। और के बेरा अगली अपने सवादां में लेके जांदी हो, अकेली आड़ै के बेरा के करेगी, ले जाऊं अपनी गेला। और एकली घर में करूं के मैं, मेरी कोए दुराणी ना, जिठाणी ना, नणंद ना। ये तेरी घटिया सोच नै तेरे धोरै राख्या करै, म्हारै इसा इसा बहम कोनी है, घरां एकली के करेगी। मैं लेके तो तन्नै न्यू जाऊं हूँ, तेरी नई पसंद है, नया सामान ल्याओ, किते सैंडल रे, किते वो लेंचा रे, किते वो और सुगन पिटारी पटूरी, सब किमे, मन्नै बेरा कोनी लेण का। सही कह तू, मैं हांडूं गाम में धक्के खांदी बाजार में उनके खातर, और मेरी बेबे खातर कुछ नहीं आणा, है ना? ए, टेम आण दे, उस खातर भी बणेगा। रहण दे। ये पहली तो भात सै, पहली तो भात ए भरांगे। टेम आके नै अर जा लिया, किमे नहीं होणा। थारी तो बस एक राल टपकण लाग रही है कि उसतै दे दियो, अपनी नणंद तै दे दियो सारा। एक काम करे, यो घर नाम करवा दे, दिख जाएगा कि भाती घर नाम करवा गए उनका, छात कोन्या रहेगी म्हारे घर पे। मैं न्यू कहूँ इतनी ना बोलै, इबे तो हमें बैठे हैं, तन्ने तो पाछला रंग पहली दिखा दिया। आए आज हमें ना होंदे, तू तो कुलदीप ने जाणे कोनी दे बात भरण ने। ना, ना, मैं तो सापण सूं, सारे कुणबे ने डस ल्यूंगी, जाण ना दूंगी, कुंडली मार के घरां बिठा ल्यूंगी। सापण ना है ना, तो सापण तो तू घाट भी कोनी है, कुकर बोलण लाग रही है। सही कह है। हाँ? तेरा के गात बळ गया, तेरे के बाप का तावा है, तन्ने के कमा के कर लिया, सब किमे इबे तो तेरे सुसरे का है। सब किमे सुसरे का है, और सुसरा जाए पाछे तेरा, तेरे जाए पाछे तेरे छोरे का, तेरे छोरे के जाए पाछे तेरी नणदा का, और फिर उनके बालकां का। मैं और मेरे बालक तो मर गए बाढ़ में, हम तो कुरड़ियां पे चुगांगे जो चुगणा है, दो रोटी खा लेंगे उड़े ते। ना बोले, इस जबान का लगाम दे ले। मैं और बुड्ढा सदा कोनी रहणे, फिर तेरा और मेरे बेटे का। आगी समझ में? लक्षण देखती जा रही हूँ मैं तो। वाए बात है, वो कह्या नहीं करे, जिसकी उतर जा लोई, के करेगा कोई। तेरी ननद की और तेरी लोई उतर ली, थमने नहीं दिखदा थारा घर परिवार। अच्छा, तेरा कहण का के मतलब, हमें बेशरम सां? और हो, तू उसते बत्ती, तेरी ननद उसते बत्ती, तन्ने घर बालक ना दिख रहा? क्यां तै कोनी दिख रहा, मन्ने सब किमे दिख रहा। मेरी बात सुण ले, किल्ले नाम उसके पांच आवे हैं, सरदनी कह देगी मेरे लेके जाऊंगी, फिर के पुंजड़ पाड़ेगी। फिर भरवा लेगी तो बात उन किल्ल्यां ते। भात रे, छुछक रे, सारी कोथली सीधे सारे तै गई फेर। मैं तो बड़न नी दूं इस बारणे आगे। तू तो इब्बे कोनी बड़न दे, जो जमीन नाम पड़ी तेरे सुसरे के। बस, बस माँ, एक तरफा मेर ना ले उसकी इतनी, घर में राड़ ना जगाओ उसके कारण। राड़ तू जगावे काजल, मैं तन्ने ठीक बोली थी आके ने, माँ बेटी नहा ले, धो ले, तैयार हो ले, शहर में चालांगे। मैं भी तेरे ते एक बात आराम ते बोली थी, माँ मैं कोन्या जाऊं, मेरा जी ना कर रहा। हाँ, बस तेरा तो लड़न ना जी करा है, कुया लड़ लियो। ठीक सै, जा माँ। खर्चा लांदी रोवे है, तेरा किमे लगदा है कोनी, तेरी तो सुख की बड़ाई होवे थी। ठीक सै, मन्ने ना करवाणी इसी बड़ाई, मैं इसी बोर बड़ाई की भूखी कोन्या। मेरे घरक्यां ने इतने बढ़िया संस्कार दे रखे, बेटी जितनी गुदड़ी हो ना, उतने गुदड़ी में पां पसारने हैं। फालतू पां पसारेगी तो वो दिखेंगे और खुद ने तकलीफ देंगे। म्हारी तो गुदड़ी सै, खूब घाल के आवांगे, खूब भात भर के आवांगे, तू जोर लगा ले। अर गेला तन्ने ले जांगे, तू खड़ी खड़ी देखिए। मैंने तो क्यां ने देखणा है, भर लिया अपनी छोरी का भात, अपनी ननदा का भात, तन्ने सारा उनके जकेलना है। अच्छा, उनका जकेलना है, तन्ने तो न्यू दिखा उनका जकेलना है, मैं चुगरदा देखूं हूँ, मन्ने आड़े का भी दिखा, मन्ने ओड़े का भी दिखा। जै तन्ने आड़े का दिखदा ना, तो ओड़े का दिखणा छोड़ देती तू। तू खड़ी हो ले। पोती खातर छोड़्या के है तन्ने, नू बता दे। मन्ने सारा दिखा, तू खड़ी हो ले, तैयार हो ले। कोन्या होंदी मैं, मैं ना जाऊं। देखिए ना इसी। इसमें पानी पुनी भी घलवा दिया कर। घाल राख्या रे। कित घाल राख्या है? रोज घालां हां, घाम कितना कसाई पड़ा है, रोज पी जा है। एक बात सुन मेरी। हाँ। क्यों ना बहू ने बोल्या करे तो उसका हो रहा चिड़चिड़ा सुभाव। चिड़चिड़ा सुभाव के, तू आज की सुन ले, इब्बे जान की लड़ी है मेरे गेल्या। तू तो बोल्या ना कर उसने। देख। बोलूं कहण कोनी, मैं तो नू ए कहूँ थी उसने, मेरी गेल्या शहर में चाल, भात का सामान ल्यावांगे। तो मेरी बात सुन, एक तो उसका भाई कोनी। फिर वो आज के कोनी, बेरा हमने भी, दुख हमने भी है। अरे दुख तो सै, वो भी सोच रही भीतर में भात भरना और फिर भी छुछक देना, उसके भी दिमाग में उड़ाल की बात। गलत सोच रही। यहाँ पर बड़े बडेरे बैठे हैं ना, इतनी टेंशन क्यों करे है वा? तो ये किसी के बस की बात हो, को टेंशन करे तो? तो कहा तो मान तो ले किसे बड्डा छोटे की, मैं उसने सुथरी ए सलाह दूं थी, बेटी मेरी गेल्यां चाल, पीसे ले चालूंगी, और सामान तन्ने लेणा आवे, मन्ने सामान कोनी लेणा। तो उन्हें ना ले जाया कर, तो सोनू की बहू ने ले जाया कर। ले, लुगाई बात बनाऊंगी, कह देंगी घरां बहू है और पड़ोसियां की बहू ने ले फिरे तो भी मुश्किल है। तो ना जागी तो फिर और के करेगी ता? उसने तो अलग दणी कह दिया, सौ सौ बात बनाओ बगड़ में लुगाई। कोई किम्मे कोनी बनावे, लुगाई ये बात में ध्यान ना दिया कर तू। ले, लुगाई। मैं के था? मन्ने कोनी बेरा, वा तो बड़ा चिड़चिड़ा स्वभाव हो गया, मन मा हो वाए बक दे है इब सी तो वा। तो के इलाज बता? बता, इब तो हमें तो खा के रोटी, चाहे तो तासां आला धोरै बिक जे, चाहे खेत में बिक जे, चाहे घेर में आ जे, रहूं तो मैं हूँ उसका धोरै। तो मैं कहूँगा, तो और घणी चढ़ेगी, कुलदीप कहेगा, तो घणी चढ़ेगी, घर खराब हो जाएगा। सारा दिन बड़बड़, बड़बड़, बड़बड़ करदी हांडे जाई, काम ना कह दूंगी, उल्टी पड़ेगी मेरे में। कोई ना, सुन लिया कर, के छोटा बाप की हो सकता है। मैं छोटा बाप की कोनी होंदी, फिर नेग भी हो है भाई, किस माणस ने के कह्या करें और किस ने के कह्या करें, उसका कहण का हक बनता कोई नी। हक कोनी बनता, या तो कोनी समझदी इस बात ने तो। कोनी समझदी। तै तो समझा सै। समझना चाहिए ना, तो या अनपढ़ है ना, आई भी याणी रह रही, सासरा मारी है, इन सारी बातां का बेरा है। कोई बात कोनी, समझ जाएगी। और जितने याद करेगी दुख उतने घणे खड़े होंगे, ये तो एक बुलाए पैर पड़ेगी। भाई, तो के बस की बात सै यार। बात सै। मन्ने तो या सही कोन लागदी। एक तो काम करूं, फेर इसकी सुणूं, माड़ी कह दूं, कदे रोण लाग जाएगी, कदे लड़न लाग जाएगी। यो को तुक है इसका? मेरा इसा जी करे सै, सबसे पहले तेरी खाल तार लूं उस बैंत तै मैं। तेरे ते हजार बर कह राखी है मन्ने, थोड़ी चुप रहा कर। हाँ, मेरा ला दे मुंह कै चेपी। मन्ने कहवेगा, वो आपकी बेबे गेल बतलावे एक एक घंटा, इसी मीठी मीठी बात लावेगी हंस हंस के ने, अर मैं बोल दूं, उसके तेल बरगे छिटके लाग गए हैं। मैं तन्ने या बात कहूँ सूं, दोनों जगह की रिश्तेदारी खराब हो जाएगी। क्यां में हो जाएगी? तो कम बोल लिया करता है, यो बाणा लिकड़ लेण दे सुथरी ढाल, अर अब जागी नहीं बात में फिर या। अर तन्ने घणी जरूरत पड़े सामान सुमान ल्याण की, लत्ता कपड़े की, तू छोरी ने बुला ले रितु ने, वो आ जाएगी। न्यू करणा पड़ेगा अभी, फोन कर लूंगी और ओड़े बाजार में वो आ जाएगी, उसकी पसंद का दिवा आऊंगी। और इसकी तो उठ बैठ देख ली, या तो ना तो जावे और ना जाण दे। कोई बात कोनी, तो चाल इब घर ने चालते। ठीक है, आ जी घरां, रोटी खा। आऊँ हूँ मैं घर ने, आऊँ, चल। माए। हाँ बेटा, क्या हो गया? क्यां तै माँ माँ करे सै? मैं न्यू कहूँ, रितु कड़े जा रही है? रितु तो बेटा, तेरी मामी का फोन आया था और वा कपड़ा लत्ता दुआवेगी उसने, तो उन्ने बुला राखी सै, उड़ै गई सै। माँ, के बात है, तेरा भी दिमाग चाल रहा है के? क्यां खातर भेजे थी बेबे ने? अपनी पसंद का अपने आप ले आंदे। इब के बेरा कितने महंगे लत्ते पा टेकेगी उड़े। फिर के बात होगी बेटा, तेरे मामर का भतेरा ब्योंत सै ठाडा, खूब देंगे, न्यू ना सोचिए। और अपनी पसंद का लिया करे बालक। तो माँ, मैं न्यू कोनी कहंदा अक मेरे मामर का नरम ब्योंत सै, अक वहाँ बात कम भरेंगे, पर वाए बात सै, न्यू अच्छा कोन लागे। एक तो अपनी पसंद तै देवें, अपनी मर्जी तै दें, अर एक हम थोप करके ल्यावां उनके ऊपर। अरे भाई, अपना हक सै, जिद ल्यांगे, बिना हक थोड़ी ल्यां सां। ठीक सै माँ, तू के सुणाई करे है? तू सारी बातां छोड़, तू के कह था वा बता। मैं न्यू कहूँ था, वा रवीना आई थी। हाँ। बूझे थी कड़े जा रही है, मेहंदी मुंदी खातर बुलाई होगी उसने। कोई बात कोनी, वा तो आ जाएगी। और मैंने तेरे ते लिस्ट दी थी सामान की, वो ले दिया? सारा सामान ले के अर स्टोर में धर रख्या है, जड़ै बेबे सामान धर रख्या है। ठीक सै, खोल के देख लिए उसने। वो है ना, मैंने दिखा दिए तू, मैं है ना संदूक में धर दूंगी बेटा, फिर आगे एक चीज रह रही है उसमें तो, वो पितर की चादर रह रही है, वही शाम ने जाके ले आऊंगा मैं। कोई बात ना, वा तो मैं मेरी संदूक में तै काढ दूंगी, तन्ने ल्याण की जरूरत कोनी, धर राखी है मैंने पहले ही। तीन चादर सै, देख लिए, कदे कमा बेशी रह जा। ना, ना, धरी है। न्यू कहा करें, देवी देवता की बहुत जरूरी हो पहले। हाँ, या तो सही। ठीक, अपनी छोरी का कम हो जा, चाल जा, देवी देवता की रह जा तो छोरी दुखी होगी। चोखा तन्ने याद दुआ दी, मैं तो भूली बैठी थी। हाँ, तू, तेरा दिमाग कड़ै रह है, तेरा तो दिमाग इन गीत बाकलियां में बड़ रहा है, ठीक है, अर नून नून चाल रहा है, और किते कोन चाल रहा तेरा दिमाग। के करूँ भाई, एकली होगी, सारा किमे संभालना पड़े सै। क्यों संभालना क्यों पड़े? मेरी बुआ आ रही तो उन्हें कह दे। बुआ की चाह पानी कोन सांभलती, चाह पे बैठा ले गप्पे मारण लाग जे। वाए बात सै, ब्याह शादी में सारी छोरी इकट्ठी हो जा है, उनकी रोल सोल खत्म ना होती। जद तो कोई ना, कर ले काम तू और फटाफट। काम के कर लूं, रोटी घाल दे, भूख लाग रही है। हलवाई के जा आया? हाँ, हलवाई पाछे जाके आऊंगा, अच्छा भूखा मरदा चला जाऊं। आजा, रोटी खा ले पहले। हाँ, तो घालता आऊं मैं। और बेबे, उड़ै तैयारी किसी चाल रही है? तैयारी तो कती बढ़िया चाल रही है राखी। तू नू बता, तू ठीक सै कि नहीं? मैं तो ठीक हूँ, थम ठीक हो सारे? सारे बढ़िया हैं बेबे। तेरी तैयारी में लाग रही हूँ मैं तो, किते तिल लेके आऊँ हूँ, किते कुछ करूँ हूँ, किते भाज भाज के सेट लेके आऊँ हूँ बालकां आले। मेरा ही पूरा चा चढ़ रहा है बेबे, पर जे अपने एक भाई होता तो मैं तन्ने क्यां ने दुखी करती। ए बावली, मेरे रहते तन्ने भाई की भी याद आण लाग गई इब। अर तू नू बता, मैंने तेरे खातर के ना करया जो तन्ने आज भाई की याद आ गई एकदम तै? वा बात तो ठीक सै, पर मैं यो तेरा स्यान कदे ना भूलूं जीजी। ठीक सै बेबे, या ए बात सै तो काट दे फोन ने, अर मेरे धोरै आज के बाद फोन ना मिला लिए। ना, बात तो सुन मेरी। फिर एहसान वाली कौन सी बात है जीजी इसमें? सगी बाहण हैं हम। अर तन्ने नू बेरा है, मन्ने तू कितनी प्यारी है बचपन तै ही। मन्ने सारा बेरा है, जै म्हारी तै तेरे तै कही थी। अर इस मारी मन्ने कोई टेंशन ना ली, तेरे जीजा तै भी कह दी थी कि तू टेंशन ना लिए, वो आप संभाल लेगी सब कुछ। ये मेरी लाडो, कती आराम तै, शांति तै अपने बालक ने संभाल, आप संभाल, अर घर का ध्यान राख। ठीक सै, तू भी आओगी ना? हाँ, हाँ, आऊंगी, क्यों ना, मैं भी आऊंगी। सारां ने ले आइए। तू टेंशन मत ले इस चीज की, खा पी ले, तेरे खातर इतने सुथरे सुथरे सूट ले आई हूँ, तू देख के राजी हो जाए। ठीक सै। ठीक सै, कर ले। कितना करे है मेरी बेबे मेरे ते। आज के टाइम में कौन इतना सोचे है? सोने की चूड़ी, सोने की चूड़ी पहन जोगी रह रही है के भाई? सारी टूम सै उरे तो। एक काम करूँ, उरे इसने ले चलूँ। सुन। हाँ। किसने कही थी टूम काढण की? हैं? मन्ने कौन सी काढी है टूम? ओ, ठीक है। इसने काढी थी? राजी राजी बता दे ना, मन्ने फिर दूसरा तरीका यूज करना पड़ेगा। छोड़ दो। ये मारण का के फायदा है भाई? काजल बेटी, ये उम्मीद कोनी थी हमें तेरे तो। उम्मीद तो बाबू मन्ने भी कोनी थी थारे तै। मन्ने तो चीख चीख के पहला भी नू कही थी, अक रहण दो, इतनी ना करो टूम। मेरी भाण के ना घाली थमने इतनी टूम, उसका भी पीलिया आण लाग रहा है। मैं नू देखूंगी उस खातर कितनी टूम होगी। मेरी भाण खातर चोरी करी है मन्ने वे टूम, उसके दूंगी सारी। अरे रुक जा रे, तन्ने तेरी बाण के छुच्छे की टूम देखी कोनी इतनी तन्ने। मेरे ती कौन दिखावता? ए बेटी, बराबर की कर राखी सै। ए, बलक ना फालतू, छोरे के चांद पातड़ी सोने के करवा रखे, कोई तो चांदी के करवावे है। ये बताऊं माँ, इसका भीतरले में काला भरया है, कदे साफ ना हो, किमे बनवा दो तुम। तो मेरे तो बतानी तो चाहिए थी माँ। के लाग रही तू बताण ने? था दिखावा यार, तड़के तेरी बेबे के चालना रह ले। शुक्र मनाओ तो गेली लंबरदार जा रहा था। बेइज्जती होण तै बचगी तेरे बाबू की। सुनार उसके जान पिछाण का था, उधार में टूम ले आया, उड़ै खड़े हैं ते। इसी गलती नहीं करया करते बेटे। इसने के बताओ, इसे शर्म थोड़ी की मैं। गलती होगी माँ, मन्ने नू लाग्या कि मेरी भाण के तो थम टूम घालो ए कोन्या, और उसके इतनी टूम घालण लाग रहे हो। उड़े मेरी बेइज्जती होगी, थमने थारी थारी इज्जत की फिक्र है बस। करां क्यां तै कोनी, जद इतनी दूर तै आया बेचारा और रंगचा लेके, हमें ना जावां उसके। तो माँ, मन्ने नू लाग्या काम चलाओ काम करोगे थम, मेरी उड़े बेइज्जती हो जाएगी खामखाई में। अरे, मेरी बात सुन, तू तेरी भाण समझ रही होगी, हम उसने म्हारी बेटी समझां हां। बाबू, गलती होगी मेरे तै, मैं आगे सच्ची में ऐसा कुछ भी ना करूँ, माफ कर दो। आगे तन्ने लेके ना जावां किते, गैल करेगी जब ना। ना, नू के करो तुम? नू के करो हो? कोई नहीं, फालतू ना बोलो भाई। मैं बुआ तै भी माफी मांग आऊंगी। कोई बात कोनी, माफी मांग ली बहू ने। हो ली जा ली। चल भीतर चल। बातां ना थूको, आगे इसी गलती ना करिए। छोटी बात सै के माया? छोटी तो कोनी, इसने कई बार दुहरा लो भाई, और रोला हो जाएगा। जमाने सुनार नहीं आवां फिर। वो बात उल्टी आओगी की बे? उल्टी उन बेइज्जती कितनी हो आ रहा है। ये तो इसने जान तै मार देगा ना, वो बात फिर भी कोनी आवे। मर जा, पढ़ना छूट जाए। बोलिए ना, इच्छा नहीं उसका। छो आ रहा उसने ही बे। छो के देखा। मेरे तो पहली ए जचे थी, मखा इसकी हेरा फेरी पावेगी, और वा ए पाई। मेरे तो जचे कोनी थी। मेरे जचे थी, उस दिन की मैं कहूँ थी ना, मन्ने दिखावे थी आपका असली रंग, हैं? आपकी भाण खातर। न्यू कोनी बेरा, सब किमे करेंगे। तू किसे भीतरले का बेरा हो सै। मेरा तो इसा होया, और मन्ने तो लाडू भी नहीं अच्छे लागे।